بسم الله الرحمن الرحيم। मैं सिंध की बेटी हूँ मेरुबा। आज इतनी बेहिसी है हम मुसलमानों की। देखिए, मैं ये पाक किताब हाथ में लेके बैठी हूँ और ये मेरे भाई जिनके गांव में आग लग गई थी, वो लेके आए मेरे पास। इतनी बेहिसी है हम लोगों की कि ये लोग जिनके पास खुद हमारे हमारे हुक्मरान जमात के लोग चल के गए कल फ़ोटो सेशन के लिए। ज़ाहिर है, अब लोग कहते हैं कि हम मुखालफत करते हैं और हम ये बात क्यों कर रहे हैं, पर आप सब देख रहे हैं और ये देखें कि इनकी इनकी जो हालत हुई हुई है और ये लोग जिनके घर में इनके सात बच्चे इनके जो है थे, जो वहाँ पे शहीद हुए, जिनको आग लगी और वो जल के मर गए, तो इनकी कोई दाद रसी नहीं हुई। सीएम साहब गए और फोटो सेशन करा के और टेंट वगैरह दे के वो वापस आ गए। ये इन लोगों का कहना है कि हमारे गांव में जो आग लगी, वो आग महज एक इत्तेफाक नहीं था, पर हमारे गांव में आग लगने की वजह कि हमें धमकियां दी जा रही थी और लोगों के प्रॉपर ये नाम भी ले रहे हैं कि इन लोगों की वजह से हमारे गांव में आग लगी है। तो आज लाइव आने का मकसद यही है कि आप लोग सब इसकी इनकी आवाज़ बने और ये लोग कह रहे हैं कि हमारी जान को भी खतरा है, हमें यहाँ पे आपके पास आने नहीं दिया जा रहा था। और यकीनन मैंने भी कल ये चीज़ खुद भी ये नोट की थी कि जब मैं बात कर रही थी इन लोगों से, तो इनको मुझसे बात करने नहीं दी जा रही थी ताकि मुझे फैक्ट्स पता ना चले और हकीकत पता ना चले। फिर भी मैंने जितना मेरा बस है, मैं इनकी आवाज़ बन रही हूँ और मैं, ज़ाहिर है, मेरे पास कोई इकतदार नहीं है और मैं कुछ इतना ज़्यादा कर नहीं सकती, पर मैं जितनी इनकी आवाज़ बन सकती हूँ ताकि ये लोग भी महफूज रहे और जो इनके साथ सानिहा हुआ है, एक तो देखिए, एक वाक़या हुआ, उसको सानिहे में तब्दील होने की जो वजह है, वो हमारे सिस्टम की नाअहली थी कि फायर ब्रिगेड वगैरह नहीं पहुंचा। पर जो वाक़या हुआ, उसकी जो है वजह क्या है, वो आग लगी कैसे? तो मैं ये डिमांड करती हूँ चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान से, चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट से कि इस वाक़े पे फिलफौर नोटिस लिया जाए और इनको तहफ़्फ़ुज़ भी दिया जाए। और दूसरी बात ये कि इनके साथ इतना जो सानिहा हुआ है, उसका आप हमें फैक्ट्स तो पता चले, आवाम को फैक्ट्स पता चले और मतलब हकीकत सबके सामने आए कि ये वाक़या किया किसने और क्यों हुआ है, क्योंकि ये खुद अपनी ज़बानी से ये दे रहे हैं और ये बता रहे हैं कि हमारे साथ जो ये वाक़या हुआ है, लोगों के नाम बता रहे हैं कि इन्होंने किया है, तो इनको इंसाफ मिलना चाहिए। और मैं सिंध हुकूमत से भी फिर से ये गुजारिश करूँगी कि खुदारा, ये फ़ोटो सेशन और ये सारी चीज़ें बाद में होती रहेंगी, आप इन लोगों की जो है मदद करें, हकीकी मायने में मदद करें। इनके साथ इतना बड़ा सानिहा हुआ है, इन्होंने अपने प्यारों को खोया है, अपने प्यारों के जो है इन्होंने जनाजे उठाए हैं और आप देखें कि इतना बड़ा सानिहा हुआ है कि पूरा गांव जल गया है। ये लोग, इन लोगों को भी खतरा है, मैं बताती चलूँ। और इन इन लोगों को मैं ज़रूर कहूँगी कि ये खुद भी अपनी ज़बानी बताएं। इन लोगों को उर्दू में ये बात नहीं करेंगे, ये सिंधी में बात करें, तो फिर मैं आपसे मुखातिब होती हूँ। जी, छा मसइलो आहे? साईं, असांजो मसइलो हुयो जेको सलीम खान वटि फ़ैसिलो थियो, बयानबाज़ी थी। जी जी बयानबाज़ी थी, सलीम खान हुननि ॾे मुंहुं ॾे मुंहुं कयोसीं। उन खे बाद मुंहिंजे भाउ खे धमकी ॾेई रहिया। भूल बेटो हिकिड़े जीवण चांडियो चयो त मां गोली थो हणंसि। अशरफ चयोसि गोली न हणी त मां हिन जे घर खे बाहि ॾेई वेंदुसि। सही। शाम जा 6 थिया, अशरफ जी घरवारी मुंहिंजी भॼाई खे चयो त मां तोखे ॾिसी थी रहियां, तूं रुॻो खटनि ते वेही रह त मां तोखे ॾिसां। 8 थिया, 12 ॼणा आया, जेके मुंहिंजे भाउ अखियुनि सां ॾिठा। इमामदीन 12 ॼणा, मीहो, माशूक, सैंदात, जीवण, अशरफ, फयाज़, मंज़ूर, परवेज़, अकबर, इम्तियाज़, मुनसब, असद, इहे 12 ॼणा असां अखियुनि सां ॾिठा। धमकियूं ॾेई बाहि ॾेई रहिया। जॾहिं बाहि ॾिने, असांजा बच्चा सड़ी रहिया, बच्चा सड़ी रहिया। असां एनसी दाख़िल कराई रहीसीं, एनसी दाख़िल करासीं। बासिर माण्हू जेके हुननि जे अहिड़े हिसाब सां हुननि जे पारूं ॻाल्हाए रहिया, इनकारी जी कोशिशि करे रहिया। असां हेॾे निकिरी आयासीं, साईं ॾे मदद करायो। असां ॿार बच्चा वठी पिया अचूं फरीदाबाद खां। हितां असांजा रस्ता रुकराए विया, जेके ट्रैक्टर खां असां ॿार लाइ क़ुर पंज छह असांजा नंग खेड़ी में भॼंदा पिया अचनि, खेड़ी में भॼंदा पिया अचनि असांजा ॿार, जिन्हनि खे धक धाड़ी हाणे चंबो चाढ़ी करे असां ॿारनि खे मोटाई। मुंहिंजे भाउ इमामदीन जा चार ॿार आहे, उन खे मोटाई। मुंहिंजो ॿियो अकरम भाउ आहे, उहो बेहोश थी माछियुनि जे ॻोठ खां किरी पियो। मां चयो त मुंहिंजा एतिरा सड़ी विया आहिनि, इन जॻह मूंखे मथां पोयूं पकड़े वञनि। बासर माण्हुनि जा माण्हू, बासर माण्हुनि जा माण्हू मथां पकड़े वञनि। मां छंडनि जे विचों टपे आहियां तार पाणी में, जंहिं साईं जे सदके मां हितां अची पहुतो आहियां। मां मोटण जी मूं वटि हैसियत न आहे। जेकॾहिं मां मोटंदुसि, बासर माण्हू मूंखे मराए सघनि था। मूंखे ॾिसी छॾियो, मथां मां सुभाणे न अची सघां। मुंहिंजे बचनि जी तव्हां सार संभाल लाहिजो, मूं तव्हां साथ ॾियो, मूं ते साथ ॾियो। جيڪي فوت ٿي ويا ٻار اهي ڇا ٿين توهان جا؟ منهنجا سائين ڀائٽيا آهن. رات مون کي منهنجي ڀاء قرآن پاڪ وڌو. چيائين هي قرآن پاڪ وجهانء ٿو جيڪي ٽئي ڀائر آ. چيائين ته قرآن پاڪ تي اسان هٿ رکون ٿا اسان جا ته ٻچا آهن. متان هارٽ اٽيڪ ۾ اسان ڀائر تنهنجا مري وڃون. اسان جي ڀائٽين جو پٽن جو تون وارث آهين. متان ڪنهن کي بشڪين. پٽن سان اسان قرآن تي هٿ رکي ڇڏيو ته ڪير ڪنهن کي بشڪ نه ڪندو جيڪا سرڪار ڪري سائين اسان جي ٻي واهه ڪانهي. اسان ڪجهه نه ٿا ڪري سگهون اسان کي انصاف کپي سائين. توهان جو ڇا چوڻ آ ادا؟ اسان جو اهو چوڻ آ اسان فيصلا اسان جا نباب وٽ اسان سان وڙهيا اسان نباب وٽ وياسين نباب چيو مان توهان جو فيصلو ڪندس ٻئي ڌريون ڇڏيو پوليس ڪڍيو ڪون ٻنهن کي ڇڏي ڇڏين اشرف ڀڳو وڃي ڪورٽ ۾ درخواست ڏني ته اسان کي ڪورٽ عدالت ڪري اسان اتي وياسين ڪورٽ ڪورٽ وٽ وياسين ڪورٽ وٽ حاضريون هليون هليون وري اشرف چيو ته مان فيصلو ڪري چڱو مٺو منهنجو وياسين ماڏي وٽ ماڏي وياسين رئيس ماڏي وارو چيو ته مان نڪري ٿو اچان مون وٽ مهمان شروع ۾ مسئلو ڪهڙي ڳالهه تي هو؟ سائين اسان جي زمين جو. پاڻي سردار خان کي خبر آ. اسان جو اسان پاڻي جو وارو هو. ها ٻڌايو. سردار خان کي سائين خداري کي خبر آ اسان جو بابو آ سردار خان انهي کي خبر آ ٻن ڌرين کي انهي ڇڏايو هو پاڻي جو اسان جو معاملو هو پاڻي جي معاملي تي اتون ڏند چڪ ڏيئي هنن اسان جي زمين تي وڃي ڪيس ڪيو. اسان سردار خان ڏي وياسين. هن چار پنج خط لکيا بابي سائين. بابي سائين جي سڏ تي نه ويا. هن خط ٿاڻي تي ڏنو. ٿاڻي وارن اطلاع ڪيو هنن کي ته هيڏي هٿ ڏيو. هي ڪورٽ ڀڄي ويا. ڪورٽ ۾ حاضريون ٻه ٽي ٿيون. سليم خان وٽ فيصلو جج رکرايو. سليم خان وٽ جڏهن جج فيصلو رکرايو، فيصلي جي هنن ڀڃڪڻي ڪئي. منهن ماري چڱي سان سائين ڪئي. انهي کي بعد چڱي کي هنن ڌمڪيون ڏنيون جوتن جا هار چڱي کي وڌائين سائين. پوء اسان جي منهنجي ڀاء بوء پيو لنبيو اتي جيوڻ هن کي چيو ته مان گولي توکي هڻندس. اشرف چيس گولي هڻندي هڪڙي کي ڇا ٿيندو. هنن جي گهرن کي رات باهه ڏينداسين. رات جو اٺين بجي 12 ڄڻا اهي نالا ڏنم. انهن 12 ڄڻن اسان کي باهه ڏني آ. دیکھیں اس واقعے سے یہ ان کی آپ نے زبانی سنی اور یہ لوگ یہی بتا رہے ہیں کہ ان کے پہلے مسئلے چل رہے تھے اور یہ جو واقعہ ہوا ہے پورا پورا گاؤں جو جل گیا ہے یہ جان بوجھ کے آگ لگائی گئی ہے تو میری یہ گزارش ہے چیف جسٹس سندھ ہائی کورٹ سے کہ سر خدا را اس واقعے پہ آپ نوٹس لیں اور آپ اس میں جو ہے جوڈیشل انکوائری کرائیں تاکہ پتہ چلے کہ یہ واقعہ حقیقت کیا ہے اس واقعے کی کیونکہ یہ لوگ رو رہے ہیں اور یہ لوگ بتا رہے ہیں جس طریقے سے تو میں بھی خود محسوس کر سکتی ہوں میں اس کرب سے گزری ہوں کہ اس واقعے کی مجھے لگتا ہے حقیقتاً یہی ہے کہ ان کے گاؤں میں آگ لگائی گئی ہے تو اس کی پراپر انویسٹیگیشن ہو اور پتہ چلے کہ اس میں کون کون سے ہاتھ ملوث ہیں اور جو جو ملوث ہیں ان کو سخت سے سخت سزا دی جائے۔ میں پھر سے یہ ڈیمانڈ کرتی ہوں، یہ بھی وکٹم ہے، میں بھی ایک وکٹم ہوں، ہم سندھ کے وارث لوگ ہیں اور ہم سندھی لوگ ہمیں یہاں پہ ہمارے ملک میں ہمارے سندھ صوبے میں ہمیں بے یار و مددگار کر کے مارا جا رہا ہے، ہمیں آگیں لگائی جا رہی ہیں، ہمارے پیاروں کو جلایا جا رہا ہے، تو یہ چیزیں ہمارے سندھ میں بند ہونی چاہیے۔ میں اگین اینڈ اگین گزارش کرتی ہوں سب سے کہ ان لوگوں کی آپ آواز بنیں، جو میہڑ کے قریب جو انسیڈنٹ ہوا ہے، جو آگ لگی، آپ ان کی آواز بنیں۔ یہ لوگ کہہ رہے ہیں کہ ہمیں کسی پیسوں کی ضرورت نہیں ہے، ہمیں کوئی اور چیز نہیں چاہیے، بعض لوگوں کی ان لوگوں کو سپورٹ ہے، ہم بھی مارے جائیں گے۔ اور آپ لوگ ان کے چہرے دیکھ لیں تاکہ خدا نخواستہ ان کو اللہ نہ کرے کہ ان پہ کوئی ایسا وقت آئے، پر جو بھی یہاں پہ ان کے گاؤں جا رہا ہے تو ان لوگوں کے لیے ضرور آپ پوچھیں کہ یہ لوگ کہاں پہ ہیں، تاکہ آپ لوگ خود ان کی زبانی سن سکیں اور خود آپ انصاف کر سکیں۔ توهان جو نالو ڇا آهي ادا؟ سائين منهنجو نالو صوبدار آ. تنهنجو نالو؟ ميرو نالو زيب. زيب.